प्यार होना चाहिए और वो दिल में होना चाहिए, और वो दिल आपको उनका नए सामने वाले का होना चाहिए। May I come in? ಬಟ್ಟೆ ಓ ಬಟ್ಟಿ ಮಾಳ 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 ಕಲ್ಲೇರಿ ಕಾರ್ಕಳ ಅರಶು ಗೀರು ಎರಡು ಪಾರೊಂದಿತ್ತೆ तगले काटे गिराडी हेडते बोलता अच्छा किती वाजत ना अहो फाडलीला बट्टे दूरा जप जप्पल जप मने मने बट्टी जप आंद बट्टी जप जप बट्टी जप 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 बट्टी मला हे करा इंजोल जप जप बट्टी जप बट्टे जप बट्टी अंत जप ನಾನು ಫನ್ನಿಗೆ ಓಕೆ ನಿ ಹಾ ಬರೋಡ ಸಮಾಧಾನ ನೋಡ ನಂಗೆ ಸುಮಾರು ಬರ್ತು ಬಿಡ ಮತ ಕೇಳ್ಕೊಂಡು ಮನಸ್ಸು ನೆಮ್ಮದಿಗಿಲ್ಲ ದೇವರು ಕೊಡ್ತಾ ಇರ್ತಾನೆ बट्टे आंद बट्टे दादा वो ए बट्टे बट्टे दादा वो